नमस्कार दोस्तों, आज के इस वीडियो में हम लोग मंजर भाग 2 का जो लोक कथा है उसको आज यहाँ पे हम लोग समझने वाले हैं डिटेल वाइज। तो ये हम लोगों का 21वां अध्याय है और एक अध्याय आपका बचा हुआ है, बस कुछ ही दिनों का बात है, वो भी आपका खत्म हो जाएगा। और इस तरह से मंजर भाग 2 का जो गद पार्ट है हम लोग पूरी तरह से उसको समाप्त कर चुके होंगे। आपको डिटेल वाइज भी समझाया गया है, माइंड मैप से भी आपको समझाया गया है और MCQ भी आपको कराया गया है। प्लेलिस्ट में सारा वीडियो आपको मिल जाएगा, अगर नहीं देखे हैं तो आप उसको जाके देख सकते हैं। और ये जो पावर पॉइंट आपको दिख रहा है हमारे क्लास का जो ऐप है, कोचिंग क्लासेस का ऐप है, वहां पे आपको free of cost देखने को मिल जाएगा। तो अगर वहां से अगर आप पढ़ना चाहते हैं तो वहां से जाके पढ़ सकते हैं। तो देखते हैं राजा का चुनाव, जो कि एक लोक कथा है और यहाँ पे इसके लेखक नहीं होते। लोक कथा जो होता है उसका कोई लेखक नहीं होता है, वो पीढ़ी दर पीढ़ी जो है वो हम लोग सुनते आते हैं। तो इसका संकलन करता होता है, तो इसका संकलन करता जो है वो धनीराम बख्शी है। और मंजर भाग 2 में ही धनीराम बख्शी हम लोग पढ़े थे, उसमें उनकी जीवनी के बारे में पढ़ रहे थे। तो हम लोग देखे थे कि फोगली बुढ़िया नाम करके वो एक किताब छापे थे जिसमें 6 लोक कथा छापे थे, जिसमें एक लोक कथा जो है वो राजा का चुनाव था। तो चलिए देखते हैं राजा का चुनाव जो है उसमें क्या आपको बताने का प्रयास किया गया है लोक कथा में। तो कहता है यहाँ पे, बहुत पहले संसार में कहो केव राजा नहीं रहे। तो हमने जानत रही सबसे शुरुआत में जब समय रहे या धरती में मनुष्य आए होवे से बरा कोई राजा प्रजा नहीं हुए, सब साथ मिल के रहत होवे। से चीज के यहाँ कहत है बहुत दिन पहले संसार में कहूँ क्यों राजा नहीं रहे, सब कोई मिलजुल के काम चलाए लेवत रहे, कोनो झगड़ा झंझट नहीं रहे। तो सब कोई मिलजुल के आपस में काम चलात रहे, कोनो केकरू से लड़ाई झगड़ा नहीं रहे, कोई झंझट नहीं रहे, ना चोरी रहे और ना ही दगाबाजी रहे, जे जैसन पारत रहे तैसन कमात खात रहे। तो केकरू से कोई जलनखोर ना रहे कि उ ज्यादा कमाते कम कमाते, सब अपन कमात है, सब अपन खात है, केकरू से कोई लेना देना न है, यानी कि सब अपन अपन खुशी से जिए लाई गए। कहे कर मतलब है कि सब दिन बड़ा आनंद से कटत रहे, कोई लड़ाई झगड़ा नहीं रही, तो जीवन का से गुजरी तो आनंद से ही गुजरी, मगर सब दिन बराबर नहीं रहेला। जैसे हमने कही लने हमियों कर जिंदगी में सब दिन बराबर नहीं रहेला, कखनो दुख तकलीफ आवेला, कखनो खुशी आवेला। तो वही तरी जे है शुरुआत में सब आनंद से आदमी मन रहत रहे, मिलजुल के रहत रहे, ना चोरी रहे ना दगाबाजी रहे। लेकिन समय जैसे जैसे बीतते गेलक वैसे वैसे इकर में का आ जाई, कुछो गड़बड़ी आ जाई, पाप आ जाई, है ना, ओकर बाद भ्रष्टाचार जगह हमनी कहिला तो वो सब हिया आ जाई, चालाकी आ जाई। तो वही चीज के हिया आगे बताते हैं, धीरे धीरे आदमी मन कर मन में का बैठ गेलक, पाप बढ़े लागलक और चालाकी करे लागले। तो रौरू मन के पूछल जाए धीरे धीरे समय जे है बीतते गेलक तो आदमी के मन में का आ गेलक, तो आदमी के मन में पाप बैठ गेलक और चालाकी आवे लागलक और एक दूसरे से उ मने का करले लड़ाई झगड़ा शुरू कर दई होबे। देखल गेलक कि बेगर राजा कर काम नहीं चल सकेला। अब कहीं पे विवाद हुआ थे तो विवाद के तो सुलझाई हुई, कहीं झगड़ा हुआ थे तो झगड़ा में अगर माइंड चले दूगो समुदाय में लड़ाई होते तो युद्ध करे के, तो युद्ध करे में तो नेतृत्व कर्ता कर आवश्यकता पड़बे करेला। तो ई तरी हिया महसूस करल गेलक कि अब बिना राजा कर काम नहीं चल सकेला। कोई विचार कर ले कि एक जन राजा चुनल जाए। तो जे शुरुआत में आदमी रहे से मन तो शुरुआत में सब एकला एकली रहत रहे, केकू कोई मतलब नहीं रहे, सब आनंद से रहत रहे। तो सब जब देख ले कि आदमी के मन में पाप बढ़े लागलक, चालाकी हुए लागलक, लड़ाई झगड़ा हुए लागलक, तो जब सोच ले कि एगो राजा कर आवश्यकता हुई, तब फिर उ मन विचार कर ले कि एगो राजा के चुनल जाओ। अरे तरी अब जो है एगो राजा हिया का करे कर विचार होला चुने कर। अब चुनू तो चुनू के, तो शुरुआत में हमने जानी ना सब जे बूढ़ा बुजुर्ग मन रहे ना सेहे मन पंच कर काम करत रहे और ओहे मन जे है समाज में जे भी आगे कर या अच्छा काम रहे से के उमन करत रहे। तो हिया जे है राजा चुने कर जे सबसे बड़ा काम रहे से के भी के सौंपल जाई तो पंच बन के ही सौंपल जाई। तो हिया देखा थी कहा थे राजा चुने के लागिन एगो बड़ा भारी पंच करल गेलक। तो रौरे के पूछल जाई, रौरे मन के पूछल जाई कि राजा चुने ले का करल गेलक, तो भारी पंच यानी पंच बैठाल गेलक। दूर दूर से आदमी मन जमा होले, बड़ बूढ़ा मन के राजा चुने कर भाउर देल गेलक। तो की भाउर देवल गेलक, तो बड़ बूढ़ा मन के राजा चुने कर भाउर देवल गेलक, यानी कि उ पंच में बड़ बूढ़ा बन होबे और ओहे मन के कहल गेलक कि रौरे मने ही हिया जे बेस आदमी हुई से के राजा चुना, यानी राजा कर जे लायक हुई से के राजा चुना। अब कहा थे तब देल गेलक, तब पंच मन पूछल कि के राजा बनबा। तो जैसे कि एखन होएला ना इलेक्शन होएला तो विधायक मन उठाए ना, ओकर बाद जनता के वोट देवे ना और ओकरे में से एगो विधायक जे है वो बनेला और बाकी जे है वो छूट जाए ना। तो वह तरी हिया पूछल गेलक के राजा बने चाहे ना, तो हिया राजा बने के चाहे ना ऐसा पूछल गेलक। तो इकर में दुई जन राजा बने के लिए का हो गेले, तैयार हो गए। तो रउरे मन के पूछल जाए, जब पंच मन पूछल कि के राजा बनबा, तो कई झन तैयार होए ना राजा बनेले? तो दुई झन तैयार होए ना। अब बूढ़ा मन दोनों कर जांच करे लागले कि के राजा बने जोइग है। तो अब जैसे मान के चला दूगो कैंडिडेट है, कहीं कोई क्षेत्र में दूगो विधायक है, तो अब उकर में तो विधायक कर मतलब कैंडिडेट है, तो दोनों में से तो कोई एक एक के चुने के, तब का हुई? वोटिंग हुई। तो हिया जो है अब मन कर परीक्षा शुरू हो जाई कि दुइयों में से के बेस्ट है, के राजा बनाल जाए। तब अभी मन के पहले बहुत किस्म किस्म कर मतलब परीक्षा हुई। तो सबसे पहला परीक्षा में का होएला? पहले बहुत किस्म किस्म कर लुगा कपड़ा मंगाल गेलक, मोटा लुगा राखल गेलक और सफा लुगा भी राखल गेलक। तो पहला परीक्षा में का करल गेलक कि कपड़ा मंगाल गेलक और कपड़ा में मोटा लुगा भी मंगाल गेलक, है ना, मोटा लुगा भी मंगाल गेलक और सफा लुगा भी का करलक? मंगाल गेलक। अब दोनों छोड़ा के नहाय नहाय के लुगा पीधे ले कहल गेलक। तो रउरा मन के पूछल जाए कि सबसे पहला परीक्षा में राजा कर चुनाव में का परीक्षा होलक? तो नहाय के कपड़ा पीने कर परीक्षा होलक। अरी तरी इमन के अलग अलग, है ना, हिया का करल गेलक? कपड़ा देवल गेलक और कहल गेलक कि, है ना, रउरे मने नहावा और नहाय के कपड़ा पिंधा। अब इकर में चेक करी कि कौन के कौन कपड़ा के पिंधेला, कि मोटा के पिंधेला, कि सफा के पिंधेला, कि पतला के पिंधेला, से चीज अब हमनी नेक्स्ट स्लाइड में देखब। तो हिया बताल जाथे, पहिल छोड़ा जे रहे से बेस तेल लगाए के नहाय लेलक और छाइट छाइट के पातर सफा लुगा मन के पिंधलक। तो रउरे मन के यह पूछल जाए कि पहिल छोड़ा नहाय के का पिंधलक? तो तेल लगा, सबसे पहले तो नहालक कैसे? तो तेल पहले लगाए लेलक, ओकर बादे नहालक और पिंधलक कौन कौन के? तो छाइट छाइट के पातर और साफा लुगा, मतलब जे पतला पतला लुगा रहे और साफा लुगा रहे, से के पहला छोड़ा पिंधेला। अब इकरे से एग्जामिनेशन होवत है और इकरे से छाटल जाए कि के राजा बने कर लायक है। दोसर छोटा सोचलक कि तेल लगाए के नहाल होले तो सब तेल धोआए जाए। तो दूसरा सोचा था कि अगर तेल लगाए के नहाब तो सब तेलवा तो धोआए जाए, तो हमर तेल फालतू में चल जाए, से ले उ तेल लगाए के नहीं नहाएला। ऐसा सोच के नहा लेलक, तब का करलक? तेल लगालक। लुगा के भी सोचलक कि महीन लुगा तुरते फाट जाए। तो दूसरा वाला बहुते दिमाग लगा थे कि अगर महीन लुगा के हम पिंधब तो उ फाट जाए और से ले महीन लुगा के उ नहीं पिंधलक और सफा लुगा के तुरते मैलाए जाए, मतलब साफा मैलाए जाए कही के नहीं पिंधाते। तो ऐसा बुड़बक आदमी के हाँ ना चुनी, लेकिन फिर भी देखा थी लास्ट में के राजा चुनाएला। तो दूसरा सोचा थे कि सफा के पिंधब तो गंदा हो जाए और कही के उ नहीं पिंधे लागलक। ऐसा सोच के मैलाल और मोटा लुगा के पिंधलक। तो ररुमन के खाली याद रखे के पहला जे छोड़ा रहे से पातर लुगा और सफा लुगा के पिंधेला और दूसर छोड़ा जे रहे उ नहाए लेलक, फिर तेल लगालक और ओकर बादे मोटा और गंदा जे कपड़ा रहे से के, मैलाल जे कपड़ा रहे से के उ का करेला? पिंधेला। तो ई पहला परीक्षा में अब हमने देख लेले कि का होलक। अब दूसरा परीक्षा हुआ थे, उकर में देखिला कि दुइयो छोड़ा का करे ना। तो दूसर परीक्षा केकर से संबंधित रहे? तो दूसर परीक्षा रहे खाए कर से संबंधित। तो कहल गेलक, अब दोसर परीक्षा खाए कर हुए लागलक। रकम रकम कर दाइल, भात, तरकारी, पकवान रखल गेलक। तो रउरु मन के पूछल जाए कि दूसर परीक्षा का कर रहे और उकर में का रखल गेलक? तो दाइल रखल गेलक, भात रखल गेलक, तरकारी पर पकवान रखल गेलक। मोट चाउर और भात रखल गेलक और महीन चाउर कर भी भात रखल गेलक। मतलब जे भात उमन के देवल गेलक उ मोट चाउर कर भी रहे और महीन चाउर कर भी रहे। घी कर जिनिस राखल गेलक, मतलब घी से जे बनाल चीज रहे से के भी हुआ उमन कर थाली में राखल गेलक और तेल कर भी, मतलब घी से बनाल कोई चीज राखल जाए हुई और कोई चीज तेल से बनाल राखल जाए हुई। दुइयो छोड़ा के अपन पसंद कर इच्छा भर खाए कर कहल गेलक। पहिल छोड़ा तो महीन चाउर और भात, बढ़िया दाल, तरकारी और घी कर चीज मन के देलक। तो पहिल छोड़ा होशियार रहे, पहला बार भी उ का करलक? पतला लुगा और सफा लुगा के पिंधलक, तेल के पहले लगालक, फिर नहालक। अब दूसरा में का करत है कि जे महीन चाउर रहे और घी से बनाल जिनिस रहे से मन के उ खाए लागलक, यानी कि बेस बेस चीज के उ का करत है? खात है। सबे थोरके थोरके खाए लागलक और दूसर छोड़ा सोचलक कि महीन चाउर और भाव तुरते पच जाए। तो ई ज्यादा सोचे लायक है कि महीन चाउर के हम खाब तो का हो जाए? महीन चाउर जल्दी पच जाए और सोए बोल से बोल के उ महीन चाउर के नहीं खाते। रकम रकम कर जिनिस के कतना खाते रहबू, सोच के मोट चाउर और एगो तियन लेके पेट के नरनरात तक ले खाए गलक। तो कोढ़िया आदमी जे रहे उ सोचत है कि अगर हम पतला चाउर के खाब तो हमर, है ना, पेट में जल्दी ई चाउर का हो जाए? पच जाए और कतई रकम रकम कर 50 गो तियन देवल है तो सबके हम खाब। एगो तियन लेलक और मोट चाउर के लेके एकदम नरनरात तक ले, यानी कि पेट भरत तक ले उ का खाए गेलक? खाए गेलक। तो ई रहे दूसरा परीक्षा जे कि हमनी देखली। हिया पहला जे छोड़ा रहेला से का करेला? महीन चाउर और घी वाला जिनिस के खाएला और दूसरा छोड़ा मोटा चाउर और एगो तियन लेके नरनरात तक ले खा लेलक। अब तीसरा परीक्षा के एकर से संबंधित है से के देखा थी। तो कहला अब तीसरा और आखिरी परीक्षा हुए लागलक। दुइयो झन लागिन बड़े बड़े घोड़ा मंगाल गेलक और दुइयो के अपन गांव में घोड़ा दौड़ाए ले घुराए के आवे कहल गेलक। तो घोड़ा मंगाल गेलक, इस तरी घोड़ा मंगाल गेलक और कहल गेलक कि तोहिन दुइयो में से जावा, जल्दी से ई घोड़ा के पूरा गांव में दौड़ाई के आवा। अब राजा बने वाला है, युद्ध हुई तो घोड़ा मन में तो चढ़ के हुई, दौड़ाई के हुई। तब अब उकर में का हुआ थे से के देखा। पहले छोड़ा अपन घोड़ा कर लगाम के धर लेलक और घोड़ा कर पीठ के ठोक देलक, घोड़ा हिनहिनाए लागलक। तब छोड़ा लपैस के घोड़ा कर पीठ में बैठ गेलक और घोड़ा कर पीठ के ऊपर बैठ के लगाम खींच के घोड़ा के एड़ियाए देलक, घोड़ा हवा नियर दौड़े लागलक। तो पहला छोड़ा जो है बहुत आराम से उके का करबे उकर ऊपर बैठ गेलक और बैठ के पूरा हिनहिनवाए के और उकर बादे पूरा गांव में उ का करे लागलक, घूरे लागलक। यानी कि हवा नखे दौड़त है, मतलब पूरा गांव में का हुई, घूमे लागत हुई। अब हिने दोसर छोड़ा जे घोड़ा के देख के अकबकाए गेलक। अब बता राजा बने वाला है, घोड़े के देख के का करत है, अकबकाए लाग है और सोचे लागलक कि कौन उपाय से घोड़ा कर पीठ में बैठल जाए। उ पीठ में बैठ गेलक और घूमियो है ना, हवा तरीका हुआ थे, दौड़े लाग है और सोचे लाग है आखिर बैठो तो बैठो कैसे पीठ में। तो रउरे तो समझिए जा हवा कि राजा चुनल जाए। बड़ा सोच विचार के एक ठो बुद्धि निकलाला कि सीढ़ी लगाए के चढ़े चाहिए। इतना सोच के उ छोड़ा सीढ़ी खोजे गेलक, मुदा वहां तो सीढ़ी रहबे नहीं करे। अब बताओ राजा बने को वाला है ई छोड़ा और घोड़ा में चढ़े ले का, घोड़ा के पीठ में चढ़े ले का खोजते, सीढ़ी खोजते। तो ऐसे भी है ना ई राजा बने कर लायक नहीं रहे। तब तक पहिल छोड़ा गोटा गांव दौड़ाए के घुर आलक, दूसर छोड़ा सीढ़ी खोजते रह गेलक। ई लखी पंचमन पहिल छोड़ा के परीक्षा में पास मान के राजा बनाए दिले और तब से आज तक वही राजा छुआ पुता रोहे राजा का छुआ पुता मन बराबर राजा होते आवत है। तो लोक कथा है, तो जैसे कि हमनी का राजा आजीवन सुनाए ना, तो सेहे तरी हियाँ कहत है कि पहले राजा परंपरा चलत रहे। तो कहले कि इस तरह से कहानी तीन परीक्षा होलक। परीक्षा होए के पहला आदमी जे रहे से का बनलक, राजा बनलक और उकरे जे बेटा मन रहे से आगे आगे राजा बनते आले और एखनो राजा है, ऐसन कह के कहानी के खत्म करल गेलक। और ई तरी हमनी देख ली कि हियाँ जे है लोक कथा में बताल गेलक कि कैसे शुरुआत में कोई भी आदमी माने जे है उकर मन में पाप नहीं रहे, चलाकी नहीं रहे, सब आपस में मिलजुल के रहत रहे। लेकिन धीरे धीरे पाप चलाकी मने आवे लागलक, झगड़ा झंझट बढ़े लागलक। तब हियाँ आदमी मन के लागलक कि एगो राजा कर होना बहुत जरूरी है और से ले पंच मन के यानी कि जे बूढ़ा मन से पंच बन रहे से मन के भार देल गेलक कि रौरे मने जे है वो एगो योग्य राजा के चुना। तो योग्य राजा जखन उमन चुनत रहे से बड़ा उमन के दूगो आदमी मिललक और ओहे दूगो में से एगो राजा के उमन के चुने के रहे। और तीन परीक्षा होएला। सबसे पहले में होएला का कि नहाए के का करना है, कपड़ा पहनना है। तो पहला जे छोड़ा रहेला से महीन और पातर जे कपड़ा रहेला, सफा कपड़ा रहेला से के पिंधेला और नहाए से पहले तेल लगा लेवेला। दूसरा छोड़ा का करेला, सोचेला कि तेल के लगाए के नहाब तो तेले धोआए जाए, से ले उ नहाएला फिर तेल लगाएला और ओकर बादे हुआ मोटा और जे मैलाल कपड़ा रहेला से के उ पिन्हेला। दूसरा परीक्षा का कर होएला तो खाए कर होएला, जेकर में मोटा चाउर महीन चाउर दोनों रहेला, तेल से बनाल चीज भी मिलेला, घी से बनाल चीज भी मिलेला। तो पहिल छोड़ा जे रहे वो महीन चाउर और घी से बनाल चीज के और जे भी मतलब अलग अलग सब्जी रहे तरकारी रहे से के उ खालक। दूसरा तो ज्यादा सोचत रहे, उ कहत है कि महीन चाउर खाब तो हमार पेट में जल्दी पच जाई, से ले उ मोटा चाउर के खाएला, एगो तियन के लेवेला, कते तियन के खाब कह के एगो तियन के लेवेला, नर नरात तक ले उ का करेला खाएला। तीसरा परीक्षा का होवेला, घोड़ा के दौड़ाई कर। तो पहला वाला तो एकदम आराम से ऊपर पीठ में चढ़ेला और पूरा गांव में हवा नियर दौड़ के आ जाएला। लेकिन दूसर वाला सोचते रहेला कि आखिर पीठ में कैसे चढ़बू और पीठ में चढ़ेला का खोज चलेला, सीढ़ी चलेला, खोज चलेला और सीढ़ी खोजते खोजते तो ई घुर के आ जाला। तो ई तीन गो में से निष्कर्ष निकाल गेलक कि तीनों परीक्षा के बादे जे पहल छोड़ा रहे से योग्य राजा बने कर लायक रहे, दूसरा जो छोड़ा रहे से घोड़ा में चढ़े नहीं पारत रहे उ काका के राजा बनी, बल्कि उ राजा नहीं बनाल गेलक। और पहल छोड़ा जब राजा बनलक तो ओकरे आवे वाला समय में जे पीढ़ी होलै से राजा बनते गेलै। एहे बताल गेलक रौरे मन के ई लोक कथा में। तो उम्मीद करीला वीडियो के यहाँ अंत तक रौरे मने देखा होगा तो समझत होगा कि हमनी जो है पावर पॉइंट के माध्यम से थोड़ा इमेज कर भी प्रयास करीला रौरे के बताए कर, काहे कि एगो वीडियो हम बताए रही जेके जेकर में रौरे मन के बताए रही इमेज रहेला तो दिमाग कर दोनों हिस्सा जे रहेला वो काम करेला। हमनी कर चित्र वाला भी चीज दिमाग में जात है। और जे हमनी पढ़त ही से भी जाते। तो फुल कैपेसिटी में दिमाग काम करेला। से हम प्रयास करत ही, शुरुआत में कोई भी चीज रउरे मन के पढ़ाल जाए तो ज़्यादातर प्रयास यही रहेला पावर पॉइंट के माध्यम से पढ़ाल जाए। ओकर बादे नोट्स भी रउरे मन के देवल जाएला, जेकर में माइंड मैप होवेला रिवीजन ले और रिवीजन में भी छोटा छोटा हम इमेज जे पावर पॉइंट में यूज करी, से पावर पॉइंट वाला इमेज जे है हम माइंड मैप में भी यूज करी। तो ओकर में अगर रउरे मन एक बार, दो बार, तीन बार रिवीजन करबा तो एग्जाम समय खाली देखबा नहीं, फोटो देखबा तो याद हो जाई कि हाँ, ई जगह घोड़ा है तो पहला परीक्षा घोड़ा से रही, दूसरा परीक्षा कर जगह थाली लगाब तो थाली से होई, पहला परीक्षा जगह तालाब कर फोटो लगाब तो समझ जाबा कि पहला परीक्षा नहाइक से हुई। तो जे आधा घंटा, 1 घंटा बीच में गैपिंग मिले ना तीन गो एग्जाम कर बीच में, तो हुआ जो है रउरे मन के फायदा हो जाए और उ समय रउरे मने का कर सकला, रिवाइज कर सकला। और ऐसे तो है ना, इतना तो जान लवा कि लगभग 80% समय जो है रिवीजन कर रउरे मन कर बची, अगर माइंड मैप से रउरे मने रिवाइज करवा। कहाँ 128 पेज कर खाली मंजर भाग 2 और कहाँ हुआ 35 पेज कर, लगभग 35 पेज कर है वो नोट से के और जेकर में व्याकरण भी है, लोक कथा और लोकगीत कर भी वहाँ है ना हम नोट्स के डाल दे ही और ओकर बादे जे मंजर भाग 2 है, सब चीज जे है वहाँ समरी में देवल है। रउरे मने अगर उके जेरोक्स के रूप में मंगाए चाहला स्पीड पोस्ट के माध्यम से तो भी टेलीग्राम में हमके संपर्क कर सकेला। हम जेरोक्स भी उकर भेज देवब, तो रउरे मन कर जगह जेरोक्स भी रही तो भी पढ़े में रउरे मन के आसान होई, काहे कि उ जे रहेला उकर में हमेशा आँख कर सामने रहेला, तो मोबाइल में कखनो कखनो पढ़े में असुविधा होवेला। तो जेरोक्स में पढ़े में कोई असुविधा रउरे मन के नहीं हुई। तो अगर लागेला कि जेरोक्स रउरे मन के चाही तो हमके टेलीग्राम में जरूर संपर्क करा और रउरे मन के 3-4 दिन टाइम लगी, स्पीड पोस्ट से रउरे मन के नोट्स कर जे जेरोक्स है, हार्ड कॉपी है, से भी रउरे मन के भेज देवल जाए। तो चला, मिली लो नेक्स्ट वीडियो में, हुआ माइंड मैप के थ्रू इके हमनी रिवाइज करब।